शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो, वो टिकली लगाथे काय, माता जी चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा दूं पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एक के गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ला देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अब हमन त इसने कथा बोले बर हमन ला समय नहीं बन पाए, लेकिन मैं तीर्थ यात्रा गेंव, तिंचो मोला भगवान खाली नहीं राखे। कोरोना काल के पहिली हमन गे रहेन काशी, है नी? ऊंचा शिवलिंग लाने हो, तेकर काली प्राण प्रतिष्ठा करबो, है नी? अभी अन्न शयन करवा के आए हन, तोप तोपा के। काली ओला जगाबोन, अउ चल बइठ, अउ देखत रह घर लगे, है नी? काली प्राण प्रतिष्ठा करबो। कोरोना काल के पहिली गेन, अउ गेन तब जइसे बनारस में उतरबे प्लेटफार्म में, रेलवे स्टेशन में, अउ सामने में हनुमान जी के मंदिर। 7 बजे उतरेन, अउ 7 बजे उतरेन तब जइसे उतरे हन, हनुमान जी के आरती होत रहय, आरती में पहुंचेन गा, बेग मढ़ा देन, आरती में चल देन। अउ चोवा चंदन भेष ला देखिस तहन पुजारी आरती धर के निकलिस, ते कथे, "कहाँ से आए हो?" कथे, "छत्तीसगढ़ से।" अरे आई, आई, आरती लेन, ओकर बाद कथे, "भजन करते हो?" कथे, "लान ना, हमर तो कामे चेवा के।" अउ पेटी ढोलक निकाल दिन, त हमर छत्तीसगढ़ के मन घलो कंवरिया मन गे रहय, बोल बम। सब कांसीपुरी में कई झन प्लेटफार्म में शयन करे हे, गाड़ी के इंतजार करत हे, कई झन मन आए हे, ते मन सुबह दर्शन करबो कहिके अपन भोजन पानी पा के आराम करे के तैयारी करत। अउ वो छत्तीसगढ़, ओती यूपी में एक्के सुन के तो हे, पेटी टूटे ढोलक फूटे, एक्के सुन के गाथे हो, है नी? अब एती हमन पेटी धरेन गा, अब चलिस संगीत, अब चलिस त हमर छत्तीसगढ़ के मन नी समझी। या, ये त हमरे डहर सही लागथे भैया की। आइन, सब झन बोल बम वाला मन आँख देथे, या, ये तो कुड़ेरा वाला है भैया की। हाँ, शुरू होइस गा चढ़ाए के, तुमन चढ़ात हो तइसे, यह पैसा पेटी भर। वो पुजारी हे। हमन सावन भर गाथन ते एको घांव नी चढ़ाए भैया। अब ये अभी दे दे हम ते कही, कहा पैसा, सबो धरेन, जय भोलेनाथ, हमन आना जाना खर्चा ल दे दे के, ले भैया हमन भात खाए जात हन। वो पुजारी कथे, "कल फिर आना," कथे, "मैं ठेका नहीं ले हूँ तोर, हमन दर्शन करबो अउ दूसरा जगह त इहिचे जात रहबो।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मोला जाते साथ विश्वनाथ हा, है नी, आना जाना खर्चा ल दे दी, ये बात। त काशी असन में अभी अउ जाना हे 3 तारीख के, 3 तारीख के हमन निकलबो नासिक। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की।